बीजापुर पुलिस ह अवैध गांजा अउ नशीली दवा बेचइया उड़ीसा के दू झन आरोपी मन ल करिन गिरफ्तार। बीजापुर जिला में पुलिस ह अवैध नशीला कारोबार के पर्दाफाश करत हुए आरोपी मन ल गिरफ्तार करे हे। पाछू कुछ दिन ले बीजापुर जिला में लगातार उड़ीसा और सीमावर्ती इलाका से अवैध नशीले इंजेक्शन और सिरप के तस्करी होए के समाचार मिलत रिहिस हे। ये जानकारी मिले के बाद मुखबिर के सूचना के आधार पर पुलिस आज के कार्रवाई करिस हे। ये मामले में बीजापुर के अतिरिक्त पुलिस अधीक्षक चंद्रकांत गवर्ना ह बताइन कि नया बस स्टैंड परिसर में उड़ीसा से आए हुए आरोपी मन नशीली दवाई बेचे के कोशिश करत रहिन हे। जैसे ही मुखबिर के सूचना मिलिस, तत्काल पुलिस टीम ला वहां भेज के घेराबंदी कराए गिस अउ आरोपी मन ला गिरफ्तार कर ले गिस। कल दिनांक 30/7/2023 को थाना कोतवाली के द्वारा अवैध जो गांजा विक्रय है, साथ ही जो प्रतिबंधित नशीली टेबलेट है, इसके विक्रय करने वालों के ऊपर में कल कार्रवाई की गई है। सूचना मिली थी कि पुराना जो बस स्टैंड है, वहाँ पे जो कुछ व्यक्ति हैं, गांजा का विक्रय करते हैं, इस प्रकार की शिकायत आई थी। तो थाना कोतवाली को इस संबंध में कार्रवाई करने हेतु निर्देशित किया गया था। तो उसी प्रकार से कल जब कोतवाली पुलिस के द्वारा दबिश दी गई, तो एक व्यक्ति है कादिर खान, उसके कब्जे से, साथ ही उसकी जो पत्नी है, उसके कब्जे से 4 किलो के आसपास जो गांजा है, वो बरामद हुआ था। तो इसमें थाना कोतवाली में कार्रवाई की गई है। साथ ही उसी के पास से जो जनता मंडल है, इसके पास से 19 जो पैकेट है, इसमें प्रतिबंधित स्पास्मो कैप्सूल ये प्राप्त हुआ था। तो इसमें भी थाना कोतवाली में पृथक से अपराध इसमें पंजीबद्ध किया गया। आश्चर्य की बात यह है, एमा महिला मन के संख्या ज्यादा है और पुरुष आरोपी मन के संख्या कम है। ये जम्मो आरोपी मन के खिलाफ नशीला व्यापार अधिनियम के तहत मामला दर्ज करके जांच शुरू कर दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।